संगवारी हो, सुबह सुबह ले अइसना हो जाही, मैं बिल्कुल नहीं सोचे रहे हूँ का होइस हे आज, लेकिन मोर बेटा ह ना स्कूल गे हवय मोर से नाराज होके। और नाराज काय बर होइस हे, यही बतात हूँ मैं। देखो, ये तरफ मैं बनात हूँ ना आलू और गोभी के सब्जी, जो गांठ वाला गोभी आथे, और आलू के सब्जी। तो वो बोलत रहिस हे कि त रोज रोज के यही सब्जी बनात हस, गोभी आलू। तब संगवारी हो, तुमन बताओ, अभी एकरे सीजन चलत हवय, यही सब उपलब्ध हे, तो एकरे बनात हूँ। तो मैं नहीं खाऊँ एला, इसी करके ना नाराज होके चल दे। तब वो आही ना तो मोला मनाए ल पड़ही संगवारी हो। मतलब लइका मन नाराज होथे ना तो बहुत सही लगथे। मतलब जेन जेन बोलथे ओतका बनाथन, ओकर बाद एक आध दिन ओकर पसंद के नहीं बनावे ना तो आजकल के लइका मन नाराज हो जाथे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, आगे मैं बताहूँ कि मैं वो कैसे बनाने वाला हूँ। काबर कि हमन ह ओखर खाए, मतलब मन से खाही नहीं, अच्छे से खाही नहीं, तो हमर पेट में कैसे जाही संगवारी हो। अगर आप मन के घर में बच्चा होही, आप मन माँ या बाप हो, तो ये मोर फीलिंग ला समझ सकत हो। तो कुछ ओखर बर अलग से बना के रखथौं भी, ताकि आवे तो वो देख खावे पेट भर के। जब ओखर पेट भरही तब मोला तसल्ली मिलही। तो मूड तो बिल्कुल नहीं रहिस हे ब्लॉग बनाए के, लेकिन बनात हों संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहिहो, मैं कैसे बनात हूँ ओला देखो। संगवारी हो, घर में कुछ और सब्जी रहितिस तो ओखर बर बना देतेंव, चल भाई वो खा पी के खुश हो जही करके, लेकिन घर में कुछ और सब्जी बचे ही नहीं है, मोर पास ऑप्शन ही नहीं है। तो मैं बनात हूँ ओखर फेवरेट कढ़ी, जेखर बर ये बेसन भिंगोए हूँ। और ये तरफ मोर में ना कढ़ी पत्ता है, ये मतलब पहली के हरे ना तो सुखाए टाइप हो गए संगवारी, तो ये तरफ टमाटर रखे हूँ। और ये तरफ ये थोड़ा सा तेल गरम करे हूँ, काबर कि थोड़ा सा ही मोला बनाना हवय सब्जी के लिए, तो ज़्यादा से तेल नहीं डालूँ संगवारी हो। तो कढ़ी सब्जी है ना मोर बेटा के फेवरेट है, चला देखथन ओला बताहूँ तो यकीन करही कि नहीं मैं ओकर कढ़ी बनाए हूँ करके। काबर कि वो ना स्कूल जाए से पहले देखिस हवय कि मैं गोभी सब्जी, गोभी आलू मतलब काटत रहे था, तो ओला पहली बार बोलूँ शायद ही विश्वास होही कि बनाए हवय कहिके। और मोला डांट पड़ही काबर कि आज खाना बनात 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 बिकट टाइम कटे कहिके। तो दो तीन ठो सब्जी उब्जी बनाबे या कुछ बनाबे ना तो लेट हो जाथे। और प्रॉब्लम का हवय संगवारी हो, मोर ना एक ही गैस ह जलथे, ये दूसरा वाला जलाथव ना तो यह भंग ले ऐसे बरे लगथे या फिर भट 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 बजे लगथे। एकर वजह से एक ठी में बनाबे ना, एक ही चूल्हा गैस में, तो टाइम हो जाथे संगवारी हो। जेकर वजह से एक एक करके बनात रहिबे, तो जोन खाना ला मैं मतलब 1 घंटा में बना देथे, तो 1.5 घंटा में बनथे, इससे हो जाथे संगवारी हो। तो चला मैं बना लेता हूँ, और मोर बाबू के आए के बाद ओकर का रिएक्शन होथे, तेला आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, ये कढ़ी बर हरे, जेकर वजह से ना मैं बड़े बड़े बनावत हवं, और ना थोड़ा सा ज़्यादा गिल्ला हो गया हवय, तो चम्मच में उठा के डालत हवं। और ये तरह के बना के निकाले हूँ। कैमरा में अच्छे नहीं आत रहिस हवय, मैं बनात हूँ, एक हाथ में कैमरा पकड़े हूँ और एक हाथ में दिखावा करके दिखात हूँ, तो अच्छा से और नहीं बनी संगवारी हो। देख सकत हो, अभी डाले थे ना, और कैसे हो गई गंवा के तक। तो कैमरा पकड़े के नहीं बनत रहिस, लेकिन मस्त ये दइसने बनही भाई। तो ये ला मैं ह ज़्यादा सेंके नहीं हूँ, काबर कि ना ज़्यादा सेंकबे तो कढ़ी वाला अच्छा नहीं रहे, खाए बर भी तेला वो अच्छा से सेंकते हो तो हल्का से मतलब बन जाथे, ओकर बाद ब्राउन ब्राउन हो जाथे ना, निकाल देबे तो कढ़ी वाला अच्छा सॉफ्ट बनथे, पिघले वाला टाइप के। तो चलो फटाफट से मैं बना देता हूँ, कैमरा पकड़ के बनात रही हूँ, देख सकत हो कैसे हो गए। तो मैं कैमरा ला बंद कर देता हूँ, ओकर बाद बनाता हूँ। संगवारी हो, फाइनल देख सकत हो, मोर कढ़ी ह बन गे हवय। कैमरा में अच्छा नहीं दिखत हवय, लेकिन बहुत मस्त बने हे। देखबे, एकदम सॉफ्ट हे। काट के दिखात हूँ मैं, ए दे, कट गया आसानी से। तो चलो संगवारी हो, प्रिंस लान दे, ओकर बाद मैं ह दिखाहूँ। लेकिन ना, पकौड़ा कुछ ज़्यादा बड़े बड़े बना रहे हो भाई, महू ला बड़े बड़े लगे लगिच। प्रिंस, चल हाथ पैर धो ले, फिर मैं तेरे बर खाना निकालत हूँ। मैं तो आज ते आने आने सब्जी बनाथस, मैं नहीं खा तो नहीं खा तो नहीं, तुझे समझ नहीं आवे। हैं? तो समझ नहीं आवता। आथे। तो मैं तेरे बर कुछ अच्छा सब्जी बनाए हूँ, तो खा लेबे? नहीं खाऊँ। बनाए हूँ, सोच ले, तोर फेवरेट हो सकथे। काय बनाए हस? ओखर नाम क से शुरू होथे और ओला पसंद हवय। का हो सकथे बता? हैं? बता ना, का हो सकथे बता ना? सीधा किचन में ढाबा डाल दे, अटैक कर दे। दे, दे, जल्दी दे, रोटी सब्जी दे, रोटी सब्जी दे। तैं बोले हस ना मैं नहीं खाऊँ कहिके, अब कैसे मांगे लगेच? हैं? हैं? ले खबड़ू, जेन ह भी बोलत रहिस, मैं नहीं खाऊँ, नहीं खाऊँ, नहीं खाऊँ कहिके, तेन अब दे, दे, दे कहिके चिल्लाए लगे। तो चला संगवारी हो, हाथ पैर धो लिए, खाना निकालूँ। ले तो खाना। खुश हस अब? हाँ। अगर नहीं बना रहितेंव त तोर बर कढ़ी सब्जी, कैसे करतेस? खाते नहीं। खातेच नहीं? तो का खातेच? हैं? पता हे मोला, कुरकुरे खा के पेट भर लेतेच। अउ अच्छा तोर फायदा हो जातिस, है ना? चल खा ले, मोबाइल बंद करो। दे बार, दो बार। हैं? दो। चल, मैं पानी लात हों त। टीवी देख के खाबे। तो संगवारी हो, जैसे कि हमर घर अभी नया नया हरे, तो गेट तो नहीं लगे हवय, तो ये तरफ सोचे कि पर्दा लगाबो, क्योंकि छेद करवाए हंव मैं अभी। देख सकत हो दोनों तरफ, मतलब सब रूम दरवाजा में छेद करवाए हंव, तो बहुत ज़्यादा ये देख सकत हो धूल आ गे हवय, धूल गिरे हवय, जेन ला मैं अभी साफ करहूँ। तो संगवारी हो, आप मन ह कमेंट करके बताओ कि मैं है ना कौन से कलर के पर्दा लगाऊं, जेन मतलब जल्दी करके गंदा मत होवय अउ अच्छा भी दिखे ओ टाइप से। मतलब कलर ह दीवाल के आप मन देखे हो पिंक कलर हवय, तो कौन से कलर भी सूट करही वहू ल बताहा, अउ कमेंट करके बताओ कि मैं कैसन कलर के मस्त पर्दा लगाऊं जेन ज़्यादा गंदा मत दिखे रे। मतलब कुछ मतलब लइका वाले घर हे तब लइका मन हाथ वाथ ल भी पोंछ देथे अउ बड़े मन भी पोंछ देथे भाई, बाई चांस कभी कभी। तो आप मन कमेंट करके बताओ कि कौन से कलर के पर्दा लगाऊं। तो चलो जल्दी जल्दी से मैं साफ कर देथंव। ऐसे खिड़की मन में भी मतलब नहीं लगे रहिस ना, तो छेद करवाए हंव, तो पूरा ना एदी धुर्रे धुर्रा हो गए हवय। तो ये मन ल मैं चलो साफ कर लेथंव संगवारी हो। अउ ये वाला धुर्रा ना नॉर्मल धुर्रा से अलग रहिथे, वाला ना मतलब झाड़ू मारबे त आसानी से निकल, ए अउ चिपकथे जमीन में भी, अच्छे से साफ नहीं होवय, उठे नहीं, उठाबे त हेमा कचड़ा वाले में। तो चलो मैं साफ कर लेथंव, ओखर बाद मिलथंव। तो संगवारी हो, फाइनली मैं सब तरफ ले एदी मस्त साफ कर डरे हवं। और साफ करे के बाद अब मैं ये चादर ल एती बर हटाए रही हूँ ना, वो जगह ऊपर रखथंव, तो वो जगह ऊपर ला छेद करिस हे त गंदा हो जाही कहिके हटाए रही। तेला चलो ये जगह कर दहूँ अभी, और ओखर बाद सब जगह मन तो साफ कर दहूँ। मोर थोपड़ा ल भी साफ सुथरा करे के जरूरत हे, काबर कि शाम करके अभी 3 बजत हवय। और दिन भर में पता नहीं कामे काम में टाइम कैसे निकल जाथे, पता ही नहीं चला। शाम करके 3 बज गे। और मोर बेटा ह का करे हवय, वो लगभग ना 1 बजे के गे हवय अपन दोस्त मन मेर खेले बर, और 1 बजे ले अभी 3 बज गे, तो मतलब 3 घंटा हो गए खेले बर गे। अब बुलाहा त का कही, तैं खुद नहीं बुलाए हस ना, मैं का करंव, ऐसे कहि देथे। अभी तो गे रहे, ऐसे बोल दिही। ओला अभी ही लगथे खेले बर जाथे तो, पढ़े लिखे बर खुद से याद नहीं आवय। तो संगवारी हो, चलो ये सब ला मैं एक जगह में सेट कर देथंव, ओखर बाद थोपड़ा ला सेट करहूँ, ओखर बाद ना फिर घर के काम करे के टाइम हो जाथे भाई। मतलब काम है एक तो खत्म ही नहीं हो रहे, फिर से कार्य मतलब काम करे के टाइम हो जाथे। टाइम कैसे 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 निकलथे पता ही नहीं चले। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहा। तो ऐसने ही ब्लॉग डेली देखे बर आप मन ला मिलत रही। तो ओखर लिए ना प्लीज प्लीज प्लीज, मतलब बड़े बड़े क्रिएटर मन ला अपन सपोर्ट करथव, छोटे क्रिएटर ला काबर सपोर्ट नहीं करव? लाइक करव, शेयर करव और सब्सक्राइब करव। शेयर मत करव, चलो भी ठीक है, आप मन कोई दिखाना नहीं चाहत हो तो सब्सक्राइब जरूर कर लेहो संगवारी हो। तो आज के ब्लॉग ला यही मैं खत्म करथंव, मिलबो फिर एक दूसर ब्लॉग में।